मशीन के बेरा ना के आग लाग गी रे, चालदी चालदी बंद हो जाएगी, ठीक करवाणी ए पड़ेगी। चंपा। हाँ माँ। इस कै लाग रही है के जद की? के करूँ यार, ठीक तो कोनी करवाई, कपड़े धोणे थे सारे। ये कपड़े पाछै धो लिए, बटेऊ आण लाग रहे सैं, तू इसनै यो बाजार खिंडा के बैठ जा। फिर माँ मन्नै बेरा है, आज आवैंगे बटेऊ देखण आले। उन्हें खातर तैयार करेगी मशीन, अब देखण आवैंगे प्रिया नै और लत्ते धोण लाग जाएंगे। बस रहण दे माँ। और के? तू भी किमे किमे बोली जावेगी। ए, मैं किमे किमे ना बोलूं, न्यू कहूं सूं, वा समझा दी के दाऊं। मन्नै समझा तो दी भई ज्यादा ना बोलिए, ठीक कपड़े पहर लिए। मेरे तो जचदी कोनी बेटी, अक वा ज्यादा बोलण तै रह जाएगी। मैं तन्नै कहूँ, 20 रिश्ते आले आ लिए, वा बोले है अर जिब्बे चले जाए। माँ, उसमें उसकी के गलती है? उसका दिमाग ही इसा है। ए, दिमाग तो भोळा हो जाया करे है, वो तो देख्या बरत्या जा। तोतला बाठा पड़ी है वा रे, कोई से का गत्ता तो पता करेगी, आधी बात समझ में आओगी, उठ के चले जाएंगे। माँ, एक बात बता, बोले तो गी है वा, अर अच्छी बात है, उननै पहले सुण जे भई तोतली है, जे उननै रिश्ता करणा होया तो ठीक है, नी करणा तो यो रस्ता पड़्या। किसी बात करे बेटी? माँ, कोई बात लुको के राखेगी नी, तो ब्याह होए पाछै फेर भी टूट जाएगा रिश्ता। बात तो तू सही कहवै है, पर मैं न्यू कहूँ थोड़ी कम बोलेगी, उसनै कह दे। अर वा तैयार होएगी तावली, वा भीतर बड़ी रहेगी तो बड़ी ए रहेगी। उसनै न्यू कह दे, कोई सुणी सी साड़ी बांध दे अर सुथरे बाल बाह लेगी, थोबड़ा धो लेगी। सारी बात कह गे, फेर काम लाग गी थी मैं। इब संभालूंगी, तैयार होई है कि ना होई है। रोटी सब्जी किमे बणा राखी है के? बणा राखी है। अर तेरे बेटे नै कह दी थी मन्नै, बिस्कुट बास्कुट, भुजिया भाजिया, ठंडा ले आइए। ठीक सै, मैं बैठक में खाट खुट बिछा आऊं अर एक आधी दरी दरी और गेर दूंगी। अर तू देख ले, तू उसनै लगन तक करवा दे तैयार, ना बांधणी आवै बेरा बोळा बाठा ना धोती। ठीक है, मैं देखूं। तेरा तो तगाजा रहे होगा हरदम। ए बेटी, थोड़ी घणी शांति राख्या कर। जिसके स्याणी बेटी सुवासण आंगण में हो ना, उसके पैरां तळै आग बळै, नींद ना आवै रात नै, अर फिर कमी छोरी में। माँ, न्यू बता, मेरी के किमे लागदी कोनी? मन्नै भी सोच होगी, मैं भी न्यू चाहूँ तावळा सा उसका रिश्ता हो जे, ब्याह हो जे, सोच मिटे। देखो बेबे, तेरे मुंह की कहणी बणै, भगवान करे इब काल रिश्ता आले हाँ भर दे, तो छोरी के पीळे हाथ कर द्यां, नहीं तो मन्नै तो रातू नींद ना आवै, न्यू हो रही है। देखी जागी, कोई मेरी बेटी का नाम का भी कोई दूध दलिया खाण आला छोरा सै कि नहीं। माँ, हो जाएगा, जरूर होगा, भगवान जरूर सुनेगा। ठीक सै, तू उसनै तैयार कर दे जा तावली सी। ठीक है, जाऊँ मैं, फेर देखूंगी इस मशीन नै। प्रिया, ए प्रिया। क्यों, आ गए तेरे रिश्ता आले? कोनी आए। अरे यो के है? के है? मुंह क्यों ढक रही है तू? बस नुए ढक रही थी मुंह तो। मांग भी भर ली तन्नै, हाँ। बिंदी भी ला ली, अब मंगलसूत्र पहले पहर लिया। तेला पहरा है डब्बे में तै करके। पागल होगी के तू? ब्याह पाछै पहरया करै यो, पहले ना। फिर ते होदा, सोरा देखण लाग रे, ब्याह होदा 2 मिनट में। ए माँ, माँ ए। तो माँ तो देता थी पागल सी, मैं इतरती, मेरा तो मैं तो इस तरह तार होना मन्नै। या माँ भी नी टेम पर कदे ना आवै, न्यू कोनी आगे देख ले। के हो गया? ते हो जा, ताल हो रही, तीजी लात दोनों दा। हाय, ए बेशरम, ए बेहूदी, ए तोता बाठा, इस घर तै तेरी डोली उठण देगी कि ना? ए तो तू धर ले बुद्धि। की करे, के संग करे यो? या ना, इसने बुलाई माँ। ए! माँ, माँ तो सब पर माँ। बेले आज यो सांग के करे तने? देखिए, घटमाला पहर के खड़ी होगी। मंगलसूत्र है, पागल है। अरे मन्ने भी दिखा से। फिर? यो इस बहू का पहरे है तने। फिर दे होदा, ये मन्ने पहर लिया तो मेरा होदा। माँ। ये तेरा कोनी बेटी, तू मान मेरी, ऊपर कर। तू पौधा मन्ने इस तरह, तू नू ताल ना मन्ने उतरते इस तरह। देख। डट जा ने। ए तो अंते आते ताल ना तन पर रहता ते बुद्धि उड़ के दूंगी के? ए, मैं न्यू कहूं थी, तू इसने धोरे बैठ के तैयार या, मेरे इस पर रे। वाह। इसकी वजह से सारे ताम उलटे होए। ए, तेरे चलत्तर देखे तो झुंझलावे, आ तेरा मुंह देखे हांसी आवे। के करूं? इसने धरते मारता। चल, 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 बात रहता। ए, इसने तेरी धरते बाबी, ए बेटी, आज। ए मेरी बुआ, ये टिक्की बिंदी ब्याह तै पहला कोन लाए करे बेटी, देखणा होगा छोरा, वो लिया होगा तेरा सोना का मंगलसूत्र। माँ दाऊ समझाइए। तो पैसे ते होदा फिर यो उल्टा दे दूंगी इसका बूता। ए बेटी, भाभी आंगा कोनी पहरे करे मेरी लाडो, मेरा क्यों तू करम का कोट भाभी के कपड़े पहरन लाग रही मैं। वो सारी भी भाभी की पहरी फिर दे होदा मंगलसूत्र भी भाभी पर। बेटी, मेरी बात तो सुन, कुंवारी छोरी मंगलसूत्र पहरया ना करे। अरे तो करे हो पहले मेरी बात सुन ले ना तू। ते सुन ले, मैं तेरी बात सुन ले। बेटी, ये पाप लगेगा तने। या तेरा भाई की जिंदगी होए करे इसमें, लुगाई का सुहाग भाग इसमें होए करे। भाई की जिंदगी ठीक सै, आसपास है ना, तुम्हें तय ना हो मेरे से, इससे नंबर रोड़ दे, इसकी जिंदगी खत्म। क्यों था? एक भाई और उसकी जिंदगी खत्म। अच्छा। अरे। सॉरी, सॉरी, कोई बात ना। मैं तेरे के लिए बातें कोनी करूँ। तो है ना, ना तेरा बात ही तो बते हुआ जाएगा आज, उससे तेरा बात करूँ नी। वाह बेटी, बड़ा सुथरा जुलूस काटेगी मेरा। उसका गैल बात कर ली तू, मैंने को हाथ जुड़ा ले, उसका गैल तो तू बोल भी ना जाइए उसका आगे, नहीं तो ब्याह का नाम तै डरेगा वो। ए बुद्धि, बात तरै बेरा ला देदा ना, वो मन्ने पसंद तरै नी तरै, मेरे से पार तरै दा नी तरै दा। बेटी, तू ना बोलेगी तो ठीक रहेगी, घणी ना बोलिए। मैंने को एक बार राम राम नमस्ते कर दिए, हमें आप बता देंगे अक म्हारी छोरी तोतली बोले सै। अच्छा, ठीक सै। हाँ, अरे, और एक बार तर देऊंगी नो तर से, लाम लाम दी, नमस्ते, और फिर दोत भी खानी थे तिसे ते। अरे, दो कोनी खानी मेरी माँ। फिर उसका बाबू आए दा, वो बुड्ढा, उसते दोत तो खानी। मन्ने के बेरा कौन कौन आवेंगे? आ तू ऐसा काम ना करिए, आ जिसते मेरी तेरे बाबू की बेइज्जती हो। फिर ये तो बात बता, तन्ने 15 समोसे किस तरह मंगा लिए जब नू ना बेरा ता इतने आदमी आए? अरे कोई और बगड़ का बैठ जा तो उन्हें न्यू कहूँ कि म्हारा गिनती के समोसे आ रे। बावली बेटी तू, तेरा दिमाग जो के भरया इसमें? इसमें तो दोबर भरा है और तेवरे दा। भर लिया दोबर है। समोसा थान तो मंत्र रहे, दुआ देना भाभी पे। खा गई होगी? एक थाया है। ले। दबे तो ताऊ थी, थोड़े फालतू समोसे मंगा लेने थे। हाँ। पागल। हाँ, और गिनती भी कर ली, 15 आए हैं। एक तो खाएगी, 14 रह गए। हाँ, एक और खा ले, तेरा मन कर रहा है। तो न्यू कर, उन तेरे बाबू ने कह दूँ, उन तो फोन कर देगा, अब उल्टे चले जाइयो। और ये समोसे तू खा ले। ना, नू ना तरे, मुश्किल ते तो बा हो रहा है। एक कै रिश्तेदार उल्टे चले गए। बेटी, किमे तो देख ले तेरे बाबू कानी, नीची नाड़ करके चालण लग गया गाल में। लोग न्यू कह, इनकी छोरी का रिश्ता होवे कोनी, होवा भी गा कुकर, तोतली भी और दिमाग ते भी पैदल। हैं, यो और यो दिखला रहा चौड़ा, तू लाल होठ कर लिए, तू टिक्का लगा लिया, तन्ने मांग भर ली, अगले के सूण करेंगे तेरा? ते तरह ध्यान ले, आपका सोरा दे देंगे म्हारे तै और दे दिया बस। न्यू के वा खाण पीण की चीज सै अक घाल के झोला में छोरा ल्याऊंगे, आड़ छोड़ जाएंगे। बहुत तो नहीं देर होती है, बुद्धि बोरे बूंदी लादन लाद रही, इतनी बोलती। मेरे आधे इतने बोलन की जरूरत ना है। तो न्यू कर। ते तरू। मेरी बात, मैं तेरी माँ लागू ना? तो मेरी बेटी प्यारी कोन लागदी के मैं तने? बेरा ना, मुश्किल लादे मन तो। ए बेटी, न्यू तो ना कहवे। मने तू ओड़ जोड़ कर दी, पढ़ा लिखा दी, हैं, पाल पलोस दी, नुहाऊं धुआऊं सूं, खुआऊं प्याऊं सूं। एक काम तो मेरा कह्या कर दे बेटी। ते तर ना बता। तू न्यू कर, या बिंदी तारया, और यो है ना, यो नू कर लिए, नू कर लिए, ठीक सै? ठीक सै। यो रात आवे नहीं तो, अरे पर बेटी, मेरी बात मान लिए, तू बोलिए ना घणी। ना, ना, मैंने ता तू बोलना है, बोली बुद्धि, तेरी बेइज्जती तो कराऊं मैं पागल। तो नहीं बोलूं। जा तू भीतर बैठ जा। बेइज्जती हो ली ते तेरी, ओदी बेइज्जती। ए बटे वो आऊंगे जिद होगी, चल। ठीक सै। क्यूकर समझाऊं इस छोरी ने? के बेरा किस बलूंट बैठेगा, मालिक जाने भाई। इब तो पहले मांग भर के बैठ गई, हैं, टिक्की ला के बैठ गई। के कहूँ इसने? इसका बाप देखेगा तो उसने ऊँ हंसी छूट जाएगी, ऊँ शर्म तो मर जाएगा वो। समझ में कोनी आंदी छोरी के लिए के बनेगा। मर, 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 मर। मारे रे, क्या बात है। एक और मार, मार। अरे किसका मारण ला रहा है? वो रिश्तेदार अड्डा पे खड़े बाट देखदे होंगे। कुछ नहीं बाबू, मैच चालण लग रहा है। मैच? 6 रन चाहिए थे। हाँ। मैं मार दी छक्का खींच के ने। फिर? एक चौका मार दिया, मैं एक शॉट और मार दे। रह रही है पांच चार बॉल। ओ भाई, इन बॉलां ने तो रहने दे। अरे छोरी ने देखण खातर आवे हैं अड्डा पे, के फोन फान कोनी आया उनका? बाबू, मैं कुएं का बाट में बैठा हूँ रे। जे वो नू कह दे ने, हमारे 2 घंटे टाइम लगेगा, तो मैं खेत कानी गेड़ा मार आऊँ रे। बात तो तेरे आली भी ठीक सै भाई। इस छोरी का रिश्ता हो जा, या ब्याही जा, ये ले, नफराम हो जावां। बाबू, इसका पीपल सा ए पटेगा। पीपल सा भाई मुश्किल है, बेरा नी कौन ठूस मार दे है। पहले न्यू बेरा आवे है, अक बोल्या जी, टाइम सा कोनी, हम तो फेर आवांगे। एक काम कर लो ना। के? सेवर का टोह लो कोई तोतक भैया। अरे तो सुथरा बोल ले, तोतक भैया, दोनों एक से हो जाएंगे, किमे ढंग से एक तो चाहिए। ठीक सै, एक दूसरे ने गाली भी की जाएंगे, किसी का खोट कोन लिकड़े। हाँ, या बात भी ठीक है। और किसी ने कोई नहीं, आपां ने गाल बकेंगे ही, ठीक सै। और मैं तो न्यू कहूँ था भाई, फोन तो मिला ले, वो तो फोन कोनी करें। बाबू न्यू कहा करे, उन लगन सान की, छोरे आळ्यां कानी तो पहल होया करे है, ये छोरी आळे बार बार फोन करेंगे ना तो दूनी कमी लिकड़ेगी। भाई, कमी का तो बेरा कोनी, 2-2.5 हजार तो पहले खराब हो गए थे और 2-2.5 हजार आज हो गए। इस छोरी का रिश्ता इतनी बढ़िया भी कोनी है। बाबू, ये रुपये लागेंगे अपने, और जितने मांगत मान्नै है ना, वा सारी लागेगी। कितना ही हांगा ला लियो चाहे, इतना या छोरी आड़े तो विदा हुआ कोई नहीं। हाथ जुड़वाओगी खूब। बात तो तेरे आली भी ठीक सै भाई, मांगत का बेरा कोनी, मेरी तो जूती टूट दी, जगह जगह हांड हांड के छिक लिया। मैं तो छोरा पसंद कर आया हूँ, अगले म्हारे घर तै कोनी पहुँचते, पहले उल्टे बढ़ जाए। बाबू, अपनी में कमी सै? रंग की सुथरी, हाइट बढ़िया, पढ़ चोखी रही और सारे गुण, लेकिन बस यो बावली बूच आळा सै। इब यो बावली बूच आळा लक्षण देख के ना और अगले चले जा हैं, या मोटी कमी होगी। जे आँख तै काणी हो ना बाबू, तो भी सज जा। न्यू तो चातर सै, या चातर भी कोनी। चातर कोनी यार, और ऊँ दिमाग घणा ए सै, इसी बात कह दे, धरी जा न ठाई जा। वो कदे कदे कह फिर, और घर गृहस्थी में तो हरदम घर बसाण आली बीरबानी के न्यू होणा चाहिए ध्यान। अक यो सामान इस टाइम ल्याणा सै, यो खाणा न्यू बनाणा सै, इतने माणस आगे इतना न्यू लागेगा। बाबू, सारा सोच समझ के काम करणा पड़े है। अब एक बात बताऊं, ये घणी छानबीन इब्बे होण लागी है, पहले कोनी होया करदी। पलड़ा तो एक का गैल दो दिया करदे। हाँ तो फिर वो घर कोनी बसाया? के बसणा बस्या करदे बाबू, बावली बूचियां मांगणिये खणिया जे हैं। गलवाणे हो 1 किलो और भका भकू के, ये तेरे नू होगा और तेरा नू होगा और करके ने कट्टा देणा ले जांदे। अरे किम्मे कोनी, किसे तो पेट भरया करदा, और दान देण तै किसे धन कोनी घट्या करै बावला बेटा। इब या कोठी दान में दे दो, दूसरी बण जाएगी। बण जाए क्या तो कोनी, या भी तो बणी होगी। अक या ऊपर तो पड़ी थी। अरे अनोली बात करे तो रांड ने दो बालक जामे, एक भी बड़सर का कोनी, दोनों 13-3। एक काम करूंगी, इस दी आती भी सब्जी बना लेवां दे। अब ते होता है इससे। हे भगवान, तैची लानी पड़ेगी, तैची से इसने की कटिंग कर दूंगी। ए, रुक, रुक, रुक। एक काम कर, इस दिया ने तोड़ और सब्जी बना इसकी। आज की सब्जी तो बना राखी है। अर अरे कर दे सिंगार ने। डबल सब्जी बना, बाल आओगे, डबल सब्जी खाने पड़ेगी। शाम होगी, कद आओगे वे? कोनी आंदा कोई? क्यों? क्यों क्या होती? सा, तन्ने करायो सारा नाश। तू सारी हाण म्हारे क्यां में जावे है? इब समझ में आदी मेरे। तू ए नू सोचता है ना, इसका ब्याह ना हो। मैं क्यों सोचूंगी? मैं तो अच्छी बात है, तेरा ब्याह हो जाए, मेरा पेंडा छूटे। पेंडा छूटे? ते बोलना रे तू। तो तू बोझ ही है इस घर में, और तेरा फायदा क्या है? आधी बोली तो तेरी समझ में आवे। बोझ ने ते तू मन्ने दो दी ठाए रहते है। उससे घाट भी कोनी, तेरा पीछे पीछे रहना पड़े, कदे कोई गलत काम ना कर दे। ये तो बात बता, वो बाल है, इस तरह तो नहीं आए। वो बाबू ने टेंट को लगवाया जब के? शुक्र है, तेरे बाबू की घरां घरां बेइज्जती हुई है। टेंट लवाए पाछे सारा गाम में अच्छी ढाल बेइज्जती हो जाएगी। ये तो बात बता, टेंट म्हारा, लपिए ला देंगे वे भी म्हाले, अर बेइज्जती भी म्हाली। फिर इतनी हो, ते दिक्कत आ रही है। तने के दिक्कत हो थी? दिक्कत तो हमने हो रही है। बता, रोज रिश्ता आले आवे, कोई हाँ कोनी भरे। आधे तो पूंछे भी कोनी, पहले गाम आले नाट जे। तन्ने ते प्रॉब्लम है फिर। अर दर में रह रही हूँ तो अपने पापा ते दर में रह रही हूँ मैं। मेरा कोई प्रॉब्लम कोनी। न्यू बता, तेरा गेल्ला आली सारी छोरी सासरे गई, तू बेरा नी कद जाओगी? पागल है फिर, सासरे गई मैं, अरे मोद मारू अपने बाप ते दर में। कोई छोरी नी, घर में कोनी खटावे, ब्याह तो होना है एक दिन। फिर ते बाद तू सरक ते ऊपर रह ते, दर में तो अंधरता है, दर में रहन लाग रही है। तो मैं भी आ रही होगी थारे घर ने, पहले छोरी थी। फिर तू आ रही है हमारे दर ने दा, थारे दर ने दाने खत्म हो दे। अरे हमारे दर ने। कौन समझावे? तू जा, भीतर चल जा, यो काट दे। तू पता रही बे लात कोनी हो, ये लात तक बात देखन दे, आ जाओगे पाली। ठीक है, देख ले, फिर घर तै बाहर ना जाइए, माँ ने कहे। अच्छा, तेरी बात मानूंगी, तू मेरे ऊपर प्रधानमंत्री तो लाद रही, मेरा जी करेगा तो बाल भी दूंगी। ठीक है मेरी माँ, तेरा जी करे वो कर लिए। माँ ने कह दिया तो मैं तन्ने समझा। भाज रहे थे। या ना तोड़िए, सब्जी बतेरी बना रखी है। ठीक है। दंदी। बताते हो था ये सब्जी और फालतू खा ले मेला बतेऊ। कोई बात ना। छाती में तो नहीं आऊं ते। प्रिया, के करे है? तू सुना धरती ते तरू हूँ। ये फोन किसका ठा ल्याई है? तीसरे ता ना, भाई ता फोन है। हल मैं बतेऊ की बात देखूं। किसी बावली बात करण रही है? ये तू, ए, ते हो जा। तो इन्हें क्यों ठा रही है इधर? देख बावली के रै के बटन दाब देगी, तन्ने कोनी बेरा। इसमें आजकल पीसे भी आवैं बेटा। ये टूं टूं किस तरां बोला? तो टूं टूं देखी में आया होगा, इसमें मन्ने के बेरा, मैं तो अनपढ़ हूँ बेटी, तन्ने अच्छा भला बेरा। पीसे आए होंगे। पीसे तो आए होंगे ले, मन्ने बता बेटा, ये तू के पहरे है, इन तार दे। ये साली पहर रही हूँ, बुद्धा मेरा बटेऊ आएगा ना। किसा बटेऊ होगा बेटी? तिसा ते धसे बरगा होता, आदमी बरगा होता, सुथरा सुथरा। बेटी, मन्ने बता, तू सूट सलवार पहर ले, इन्ने तार दे। तो फिर तू पहरेगा धोती? मैं तो पहर ली बेटी धोती। ठीक, पहर ली, मन्ने तो ना देती। जो भी आवे सै तो नाट जाए, समझ ले। फिर ते होता ना तो जाए तो मैं देती तो भाजते तो अपने घर में बैठी हूँ। आंदे जांदे, आंदे जांदे, मजा आ रहा है नुए, लोज लोज तैयार होते बैठ जाऊं। आलू लोन की जरूरत ना है, लोज पनीर की सब्जी खाण ने मिले है। फिर कौन सा होगा बटेऊ गैल जाना, मैं तो ना चाहती नू। अरे तो बात बताऊं, इतनी बार तो भाभी ने ये है तो तक भैया। तू ना तक लिया। ए, बूंदा। मेरा बड्डा भाई है बेटा, हाथ उठा। तिसा बरदा है यो, हाइट हाइट बड्डी है, इसमें अत्तल तो ना बाबू, ददे बरदा दिमाग है इसका। प्रदीप। हाँ। कित गया था? पूरा जा रहा था बाबू। ओ, बोला तेरा फोन टूं टूं बोले था। एक तो बार बोला एकदम से तू तू, बाबू का तो कालजा पाट जाता। देखिए रे, बत गया। मैसेज आया था भाई। के कर रहे हो? ओए, के करे छोरी का मारना? बाल भी बिगाड़ दिए। ये 10,000 रुपये भेज दिए, किस भेज दिए जी? तिसने तो रहे 10,000 रुपये। आए कोनी, भेज दिए। आराम से बताई ना थी। छोरी, प्रदीप, प्रदीप। मैं फोड़ दूंगी। फोड़ दूंगी। सारा दिन टोटा में चाल, बेरा नी कद पैंडा छूटेगा। ते तर दिया मने। ते तर दिया। वो दुकान वाला धोरै 10,000 रुपये दिए, पहले जूत बाज रहा अगला गला है। कौन सी दुकान पे? दुकान पे। कौन सी पे भर दी, भर दी बाबू? बाबू, इसकी रेंट काट दे, तू ले दे। बाबू, कौन सी दुकान पे भर लिए 10,000 रुपये? माँ, क्या हो गया? ज्यादा कर दी इसने तो। 10,000 रुपये की चीज फ्री में मिलने पड़ेगी। ए बावली, तने न्यू भी कोनी बेरा के नुकसान कर दिया तने। नुकसान ते कर दिया। 10,000 रुपये की चीज खाऊंगी, कद्दे भी मेरे भाई तो रुपये धरे हैं, उसते धरना है। हाँ, तेरा फूफा बैठा होड़ा, वो खुआ होगा तने मीठी गोली। नहीं, वो आराम गोसा दब रहा अंगार, वो खा ले। इसते नात में बाल बरे बरे। ए, बेले आज। बाहर निकल रहे हैं। देख ये तो बाहर। ये बात समझ में आ रहा कोनी। बहुत बुंदा ला दे तो। ओहो। बांस, हाँ। प्रिया। तेरे माँ मुखार। अबे दूर सी। आज बड़ा काम कर दिया, थोड़े बाबू, पागल दिमाग हो रहा मेरा तो। धीमे धीमे बांस आण लग जाया करे। आवे तो ना तो बांस। तो 10,000 रुपये दे रहे थे, गलती तर दी थे, मारन लाग रे। आहो। आहो, नू तरन दी थे। सनी के करवा रही है? ठीक है, सागर इसकी घटी में बड़ी मार लग। बाबू, मेरे बाल भी तर दे। तने अच्छा भला बेरा, इसका दिमाग तो सही कोनी, क्यों मारन लाग रही ना? पहले ढूंढ है। ओ भाई साहब, ये लोई ने भरा दी मैं तो। बोल, इसे मार ले, के फायदा मारने का इसका? छोरा का 10,000 का नुकसान कर दिया, बुआ ही रोने की। गाम में गाल में तेरे मेरे कितनी लुगाई जिक्रे करे, इनका सगाई वाले आने तेरे आए कोनी नी। और एक भी इसका रूंग पे भी सफेदी कोनी नी। फिर ते ओदा। बताऊं क्यों? ए, ए बे नात, ए बे नात पर जाती तूत के बुद्धि। अरे तेरी तो नाक पड़े जांदी, मारी तो काट दी तने। सही तो। प्रिया, बेटा तू भीतर ने जा। इस छोरे ने धमकान कौन दे, सर पे बैठा। तो के करूं, धमका ले, लेकिन सारा लगा है। आराम से पतरा दे। आग लगा दी इसका झुंडा के। तीस ते बाला दे। मेरी बात सुनो रे। यो तारियो बिंदा। कर दे यो। फिर ते होदा बिंदी और तो ले ले। यो मांग ए भगवान, तीस तरह तरन लाद रही। धो ले यो। ते धो ले ओ। ये थोबड़ा धो ले, यो लाल माथा कर रखा। तू सुना होता इस ते हो है। तेरा बाबू का और भर दूं। बल देते हो दिखा तकली। ये तेरा बाप लग सही हो, सारे नाग खड़ खांडे एक बार लगा रखी। क्यों जुलूस काढे से हमारा? तीसता। भाई, तेरा तो किमें बिगड़ना छोरी, आपने मार के छोड़ बुद्धि तेरा भी इतनी मेरी बिगड़ना। नू रोज रोज लुक्की मिलण में कोई फायदा ना है। तड़के बेरा पाटा दिक्कत खड़ी होगी। तू शादीशुदा है। तन्ने बता दे, मन चाहे के ना चाहे तू। तन्ने चाहूँ जब तेरे धोरे खड़्या हूँ, नाड़ मेरा के काम था? जब मैं ब्याही थी, तेरे ते मिलण ती राजी हो रही हूँ, तो तेरे के दिक्कत आ रही? यार, मेरी वजह ते तेरा घर बर्बाद हो जाएगा। तू एक काम तो कर सकता है, मेरा कहना था। के? कोई ऐसी ब्याह लिया जिसने तेरे तो कोई मतलब ना हो, अपना रिश्ता भी चल ही जाएगा। किसी बात करे यार तू, आज का जमाना में इसी कोई छोरी हो भी की जो खुद खुद तो मतलब रखे? जो ब्याही आओगी वह सब कुछ तो देखेगी। इसी कोई समस्या है जिसका हल कोनी? करा कितनी पाऊंगी इसी सी, लिया ब्याह के किसी ने। कहण में करण में बहुत फर्क हो है। जो मन्ने कही है ना, उन बातें पर ध्यान दे ले, अगर मन्ना चाहो तो। ठीक है? ठीक से, तो तेरी सारी बात मान लूँ, आ जा। बड़ा काम हो गया भाई। देख ले इस आदमी के काम, उरे जच्या बैठा है। मैं कह के गई थी, घेर में आ जाइए। तन्ने तो घेर घेर दिखा है। और के करूँ तो, काम इतना हो जे, कल्ली करे जाऊं के? एक तो वो बावला डेरा घर में रहवे। वो बावला ने तो इसी तिसी कर दी, उसे का भुगतान करण ला रहा बैठा बैठा। के कर दिया इब? के कर दिया? पीछे तो और नुकसान कर दिया के? जणो उती बेरा है कोनी, इतनी स्याणी बण ला रही। कल बगाए दिए उसने 10,000 रुपये। 10,000? किस ती दे दिए? कड़े थे उस पर 10,000? उस पर कोन थे, मेरे फोन में थे। ठीक सै। ठीक करे यो तो काम। और दे दे उसने माँ ने फोन। इसका मन्ने लॉक लगाणा पड़ेगा। ये सीधा कटा के देनी जा है, सीधे गड्ढा गड, गड्ढा गड पड़ जाए। तो इतना तो दिमाग होना चाहिए तेरे में। कित्ते भरेगा 10,000 इब? पाछे सी गए उसने 50-60 हजार रुपये कर दिए थे। इब अगले तै बात करी है, नू बोल्या भाई मेरे तो दवाई पाणी भलाई ले जाइयो, रपी रपी तो सै कोनी। कोई ना देंदा, एक बार रुपये चले जाओ जद। तू रुपया ने के रोवे है? मने इस बात की चिंता हो रही है, कदी इसका रिश्ता होगा कि ना होगा। सारी लुगाइयां गाल में टोकण लागी, थू थू हो रही है सारे। इस खातर हो जियो चाहे गुआंढ कट्ठे, इसका रिश्ता कोनी हो कित्ते भी। या तो उरे कुआर कोठड़ा चिणाओगी। लागे तो मने न्यू ही है, फिर कोशिश तो करनी चाहिए। एक बात बताऊं के, कोई लंगड़ा लुल्ला देख ले नी, वो तो ले जाएगा इसने। 20 गाम में हांड आए, जिन गामां का हमने कदे रास्ता नहीं सोचा था ना, उनका रास्ता पूछना पड़ गया, लेकिन इस खातर वर नहीं पाया हमने। क्यों कोनी पांदा? कोई हाँ कोन भरे के इसी? मैं मानू, पढ़े लिखे साफ सुथरे आदमी नी इसने कदे भी कोनी ले जाए, कमी आला ले जाएगा। एक काम कर लेना है, तेरला भाई बोली बूच है। ओ, किस तरह कह दिया तने बोली बूच है? और के है? घणा स्याणा है वो, बोली बूच तो तू है, जैड जवान बाण ने घर ना राख लिया। और राख लिया, मैं के धक्के तै राख रहा हूँ रे। और के, धक्के तै है, कोई तोतला ही देख लियो। तोतला ही देख लियो। जब तो तमने भावे, पढ़या लिखया होना चाहिए, नौकरी लागेड़ा होना चाहिए, छैल छोरा होना चाहिए। कौन ओटेगा इसने छैल छोरा? या तो मेरे कर्म माड़े थे जो मैं तेरा भी आगी, नहीं तेरा भी ब्याह होने जोगा कोन था। एक बात तो सै, गुट्ठा जो रांड है, लाई बातां न मारण तू है। तेरा कौन गाहक था रे, या तो इसी तीसी हो रही बखत की, किल्ले चार आऊं थे, जे 10 किल्ले आंदे, तो तने तो मैं सीरण भी को राखूं खेत में। भला ही गुट्ठा मानो, तेरा माथा देखे है? और कौन आवे था तेरे, बता नी। क्या? इतने रिश्ते आए, सारे नाक मार के उल्टे जाओ थे। क्या होते, 50 साल का छोरा हो रे, धोले आगे सिर में। मेरा बाबू है 49.5 साल का, मैं 50 साल का कितना हो गया? कौन के है? वो तो थारे गाम ते बाहर पोतड़िए सुक देओगे। पोतड़िए सुक देंगे, घणी बातां ना मारया कर, ठीक सै। जिसकी अलगी पासू हो ना, उसने बात आई जाया करे है। वाए कहानी तेरी बेबे गेला हो रही है। बेरा नी का एक साल की गुग्गी हो जाएगी, जब जाके इसकी रांद कटेगी। मैं तो हाथ जोड़ूं, इसका पेंडा छुटा दे मेरे ते। इसका मैं छिक ली इस ते। राम राम जी, राम राम। हाँ, बस ठीक ठाक। अपनी सुनाओ। बस बढ़िया जी। आज तो खूब दर्शन दिए, मैं भी न्यू करूँ, ये बादल से क्या तो रहे हैं? दर्शन के दिए जी, थमने बेरा है, बालकां ने दूध कोन था, मन्ने सोच्या मखा एक भैंसड़ी देख ल्यां। फिर किसे बताई थी रिश्तेदार ने, भाई उठे चल्या जी, उठे सै भैंस। भैंसड़ी किसी की दो? करया जी। अच्छा, ओली बात। हाँ, प्रणव सै ना सतीश। हाँ, अच्छा। उसके थी भैंस, दूजन थी। हाँ, अच्छा। हाँ, ठीक सै, रिश्तेदारी की लिहाज भी बरती की। रिश्तेदारी की लिहाज भी बरती, और फिर दूसरी बात नहीं होता, तसल्ली का पशु मिल जाएगा। हाँ, बस यह है करके। हाँ, किसी और के धोरे जाओ के बेरा पशु तो सस्ता मिल जाए, फिर तसल्ली तो कोई नहीं। आजकल जी किसी की सच्चाई का तो कोन ठिकाना रह रहा। झूठ का तो आगड़ा इतनी झूठ बोल रहे हैं लोग, और कहेंगे न्यू हम सच्ची बोलां। सच्ची का तो बेरा कोनी, फिर झूठ की गारंटी है, झूठ में कसर कोन छोड़ना। जिद्दे तो मन्ने सोची, म्हारे रिश्तेदारां कन लियावां, दो पीसे महंगे लाग जाएं तो घरी हैं और सस्ते लाग जाएं तो घरी हैं। चलो, अच्छी बात सै, सुथरी सोची, इस बहाने रिश्तेदारां मिल भी गए। और के जी। तो तावळ तावळ में तो खेत में तो फोन गा था, खेत में तो मत चाल, सीधे चालां, पाछे चालां। आंट लाग गई, थारा घर सै कोडे पर आओ और कोडे पर जाओ। थम बताओ जी, के कर रहे हो? के करां थे बुढ़ापा में, तासां आले धोरे बैठ जावां, तासां की बाजी मार ले, अपना घर आ जाओ, रोटी खाए। चलो, यो ओ, सच्चे मन्ने बता, तम इतने हांडो फिरो हो, और सुथरी उठ बैठ बोल चाल थारी। बताओ जी, के बात थी? बताण नै तो थारे तै के छैनी है, मेरे वा छोरी है प्रिया। हाँ, हाँ। तो मन्ने बता, को रिश्ता आला सूत सा नहीं बैठ रहा। आवे हैं, न्यू तो ले आया तो करे हैं, फिर को हाँ हो नहीं रही। मैं बताऊंगी जी, बालक तो सै एक निगाह में, फिर उसकी माँ थोड़ी बोली, सिर्फ बाप रह सै मर। अच्छा। अगर थम कहंदे हो तो आगे बात बढ़ा देंगे। वा बात तो ठीक सै, फिर तमने इस बात का बेरा ना कि मेरा या छोरी तोतली भी है, थोड़ी दिमाग ते भी, वो रिश्ता लेंगे कि नहीं? कोई बात कोनी जी, छोरा तै बात हो रही है, छोरा नू कहे नाक नक्शक की सुणी होणी चाहिए बालक। ना, नक्शक तो तम देख्या। देख राखी, सुणी है प्रिया अपने का। सुथरी छोरी है। और दूसरी इसी को बात भी कोनी, न्यू कह्योड़ा काम तो करे सै। बस न्यू है, आजकल ये चटक बालक सैं, उन में तो सै कोनी ना। कोई बात कोनी जी, वो छोरो था ना, माँ तो बोली सै, वो छोरो तै बात कर लूंगा मैं। अगर वो यस करेगा, थारे धोरै फोन कर दूंगा शाम ने। फोन की के, मैं तो न्यू कहूँ था, या ताला का ताली लाग जा ना, तो तमने बेरा मेरी भी उम्र होण लाग रही है, अतर का भाई भाभी किसके हों सैं? ना, ना, वो तो कोई किस्सा कोनी भाई। कोई बात कोनी, मैं शाम ने बात करके छोरे तै, हाँ, और थारे तै बता दूंगा, फिर तड़के एक दो दिन में फिर तम दिखा दूंगा छोरा जी। हाँ, दिखा दो, यो काम सा करवा दो। ठीक है जी। आ जाओ ना कि मैं चाह ना, चाह कोन पीऊँ जी, तो पिकअप वाला खड़्या होने, रास्ता कोन पावै, उन्हें ले आऊँ बुला के जी। चलो ठीक सै। ठीक है जी, फिर कोई पीवां चाह। हाँ, ठीक सै, चाह पाणी फिर कट्ठी कराए प्रोग्राम सा। ले पवन, यो भी ताला का ताली लाग जा तो गंगा नहाए हो जावां। ठीक। दो, तीन, चार, पाँच, छः, सात। ए, ये तो तम ही हो रे। ते बुद्धि। बेटी, तेरी माँ लागूं सूं मैं। सारी हाण बूढ़ी बूढ़ी ना करया कर। मेरी ना लागती तू माँ, तू माँ लाग उस ततलू ती। बस मैं तेल ते लूस ली हूँ। ए टकलू रे बिना टकलू के हो था? तेरी तो आधी भाषा कोई तो समझे भी कोनी। तू के बेरा के कह दे। मैंने को मेरी बात सुन। देख, नू रहा कर, सूट पहरे, गल में सुथरी ढाल अदब तै चुन्नी ओढ़े, सुथरी लागे, अर सारी बात समझ्या कर। ते थम दू। बेटी, मेरी बात सुन तू। चल बैठांगे आपां माँ बेटी, बैठ के बतलावांगे। देख, मैं तन्नै प्यार कोनी करदी के? ना, पार तो उतरती तू, मैं तो बटेऊ ए पार उतरै है मेरे से। बटेऊ आओगा जिद्दे प्यार करेगा ना। फिर तित्ते तो होदा धरती पे। धरती पे तो सै बेटी, जे तू न्यू करेगी तो गली में कोई देखण वाला बटेऊ आओगा, गली वाले आपे पहले नाट जाएंगे। तेरे ते कौन बटेऊ नै आण देगा? पहले तू सोच, ठंडा दिमाग तै सोच, मेरी बात सुन पहला, तू बोलिए ना। देख, एक तो यो तेरी भाभी का यो तू काट दिए। ले पतर, यो पतर पहले पासे धरिए तू, आधे ती बात, यो तुलता भी तो ना। पतर ले। ये मेरी बात सुन, देख, चुपचाप ढंग तै तो रहोगी ना, तो किसी गेल रिश्ता वाला तै बात करां, बटेऊ भी आओगा, तन्नै सुथरी ढाल विदा भी करांगे, और फिर तन्नै मंगाया करांगे, भाई तन्नै ल्याण जाया करेगा सासरे तै। और जे तू न्यू सींग मारेगी आणिया के, तो कड़े तै ब्याह होगा बेटी, मेरी तो मन की मन में रह जाएगी। भाई लेण आ जा, मतलब यो टकलू जाएगा के म्हारे धोरै नै लेण नै? अपने भाई नै टकलू ना कहा करे बेटी। ये तो बुद्धि, जब उसकी दांत पे बाल तो ना, तो ते तो हुनी नू बता। तू मेरी बात कोनी मानना, जा मैं कोनी करदी। अच्छा, बात मानू तेरी। रहण दे बस। मैं तो झखे जाऊं, तू तो मानना ही कोनी किसे की। टकलू अर फलाणा ढिकड़ा, तेरा भाई सै वो। ठीक सै, नू बता दे, तेरी बात मानूंगी तो मेरा ब्याह हो जागा ने? और के? तो बता, ते मानना है। एक तो चुप रहा कर। देख, अपने भाई नै टकलू ना कहा कर, तू टकलू कहोगी, सारा गाम टकलू कहण लग जाएगा, बेइज्जती कोनी होगी तेरे भाई? ठीक है, बात तो ठीक है ना। फिर उसका प्रदीप नाम कोई भी ना लेगा, सारे टकलू कहेंगे। ठीक है। फिर तन्नै अच्छा लगेगा तेरे भाई नै कोई ना सा तो लता, आसपास से भाई तो नहीं। अर चुप रहा कर, अपना अदब तै रहा कर। कोई बटेऊ चटेऊ आवै तो घणी ना बोले, राम राम करे, नमस्ते करे। तेरी या जबान तोतली है ना, उसकी हमें आपे बता देंगे। तेरा रिश्ता करांगे, सुथरी ढाल घणा सारा दहेज देंगे तन्नै, नए नए सूट सिमावांगे तेरे, अर नई नई चप्पल ल्यावांगे, बर्तन भांडा, संदूक, अलमारी, फ्रिज, कूलर, सारी चीज नई ल्यावेगा तेरा बाबू। अच्छा, सारी चीज मेरी होई दी थे वे। और फिर तू मेरी बात मानेगी जी? डबल बेड भी बड़ा। डबल बेड शीशा वाला ल्यावांगे। उसका बड़ा सारा सिराना हो नी नू। हाँ, न्यू कर लगा के बैठ। वही तरना वाला। हाँ, ठीक। वो लिया के देगा तेरा बाबू, फिर मेरी बात माननी पड़ेगी, देख ले। हाँ, तो मान तो दे, इतने तो बात ही एक तो रहना। हाँ, एक तो तेरी भाभी का बात बात पे मारया ना कर तू। मैं उस मामन वासी तो लाती। बेटी, वा तेरी भाभी है, तड़कै हम मर जावांगे। और जे तेरा भाई भाभी गेल तू न्यू करेगी तो तन्नै ल्याण चले जाएंगे वे। ठीक है, ये बात तो। हैं? हाँ। उनका देख, सनेरड़ी और के वो कदे भी कोन जांदी पीर। जांदी तो ना, ठीक है, इतने बात फिर बुद्धि। कुकर रोवै थी वा उस दिन। दिमाग तो ले रही है तू बहुत बड़ा। ए, मेरा तो दिमाग तन्नै चाट रख्या बेटी। कहण का मतलब तेरी खातर खराब हो रहा है। अच्छा। हाँ। ठीक से तो बना, फिर इब तो दाए जा बटेऊ। इब तो कौन से दिन तू रहना है? वो बटेऊ आऊँ जी, मैं बता दूंगी, तू चुप रही। इतना अपना नहा धो खा और इब चुप रहना सीख लेगी तो ठीक रहेगी। ठीक से, तू कौन है? ठीक है, इब कर ले काम। तो रोटी खाया कर, नहाया धोया कर, सुथरी रहा कर, सूट सलवार पहरया कर बस। ठीक से बूढ़ी। ठीक से। सुणै के? उरे के करे कीड़िया में खड़्या हो? अरे कीड़िया में के, मैं न्यू देखूं था कि काचर कुचर लाग रहा है। आगे ना जा। काचर तो लाग रहा, फिर खाण जोगे बने जो कड़वा पाओ। तो चार दिन और लागे रहने, देखो चटनी बन जाएगी। आ चटनी बना ले। चटनी खा लेता तो। वा छोरी ने बेरा कोनी, नहीं तो कच्चे पिच्चे तोड़ के नर उर फुर कर देगी। वा तो रगड़ जाएगी। हाँ, फिर थम बैठे दिखोगे तो वा फिर हाथ मारेगी बेलिया में। बात तो ठीक है। ओ, सच्चे है, मेरे तो तेरे थी कहनी ध्यान में को रही ना। के बात से? अपना वो हनुमान नहीं है, रिश्तेदार है। हाँ। वो भैंस लेने का था सतीश खातर। फिर? तो मिल गया था, मिलने पाछे राम रमी तो होएगी। ठीक ठाक से ना? वो तो ठीक ठाक से, फिर मैंने छोरी वाला जिक्र करया था। हाँ। मखा जी आपने बेरा है, छोरी थोड़ी भोली भी सै, थोड़ी तोतली जबान तै। सारी ये कमी है। सारी एक बात और, छोरी खातर न्यू कुकर कह दिया। देख स्याणा। अपने बालक की तो बड़ाई करनी पड़िया करे। कुलड़ी में गुड़ के फूटे से, वो तो से कमी से। सब ने दिखे है भाई, बोल है जब तोतली तो सही। वहाँ ता तो इसके कटवा भी लिया दो तीन बारी कोनी। हाँ। तो फिर मैंने उसकी कही थी, मखा रिश्ता हाँ करवा दो, बालक ढंग सर का हो। तो उसने बताया था, न्यू बोल्या, छोरा से एक निगाह में, माँ तो सै भोली, बाप गुजर रहा है, जमीन चोखी, सुथरा ब्योंत से। जमीन आला का रिश्ता कोनी हो के? जमीन आले ने तो टोंदे हांडे, और कोई आ जाएगा, उसने तो देखनी है। तो समझी कोनी, जमीन बतेरी, फिर बाप तो कोनी सिर पे, और चाचे ताऊ से, वो कौन किसके हो, वो न्यू सोचा जमीन म्हारे रह जाए, ये छोरा ब्याह ना जा। बात तो थम सही कहो हो, फिर इतनी कमी वाली छोरी क्यों ले जाएगा वो? कदे देख दे फिर नाट जा। सारा ढाल की दुनिया हो से, ठीक से, कोई सा माणस भी हो है, दूसरे की जिम्मेवारी समझा करे है। देखण आ जाएगा वो। देखण आने की बात यह है, हनुमान मेरे तै न्यू बोल्या, मैं गैल ले आऊंगा। हाँ। ठीक से, और तम भी देख लियो और छोरी ने भी देख लियो, उरे ले थारा समझ में आओगी, उसका समझ में आओगी, तो थारा पेट का पानी भी कोनी हालण दूंगा। छोरी का न्यू भी डर लागे है, कदे आता बात करण लाग जा, फिर वो उठ के चल्या जा स्याणा। सैनी भी यो काम तो देख तन तेरे ऊपर है, तू समझाओगी छोरी ने, क्यों? आज तो वा समझ रही से, न्यू कह मैं कोनी बोलूँ आगे। मन तो बड़ोई चपड़ोई थी, मखा बेबे सारा सौदा नया लिया के देवांगे, बेड, कूलर, फ्रीजर, तू एकली ए बरती है, के करां? देखी थी मन्ने, ताम माँ बेटी बतलाओ थी, फिर उन्होंने देख के मैं उरन आ गया। मखा जब मैं दिख गया तो या और चिंगर जाएगी, या बतलाना रही ठीक से माँ बेटी अपना, और माँ ए समझाया करे बेटी ने तो। ठीक से स्याणा, माँ बाप का एक का सपना हो है, अक बेटा ब्याह आ जा, वो सपना तो पूरा हो गया। बेटी अपना इज्जत तै घर तै उठ जा ना, तो उस बरगी होड़ कोनी, के करां? स्याणी या छोरी ब्याही जा ना, तो न्यू समझ ले अपनी जिम्मेवारी खत्म हो जाएगी, फिर अपना कोई लायक कोनी, और वो देखण देखणी सा आओगा। देखण ना होगा तो फिर न्यू कर ले, वो देख भी जाएगा और गोद में घाल देंगे अपने। सैनी, या बात तो ठीक है, इसी तो भोली छोरी है, खामखा लोग तमाशा देखेंगे, गोद में कर दे प्रोग्राम में। न्यू कर, हनुमान ने न्यू कह दे, न्यू कह उसके काके ताऊ उस पर जले मरे से, हाँ। और म्हारे बगड़ में छोरी का वो रिश्ता कोनी होने दे, उस छोरे ने लिया होगा एकला ने, हाँ। और जे पसंद आगी, बात बन गई, तो उरे मंगा के दो माला और घलवा देंगे, चट मंगनी पट ब्याह। हाँ, लोग देखते रह जाएंगे, और तुम्हें बताऊं, को रिश्तेदार आ जाए है ना, और हनुमान व्यापार करदा हांडा है, न्यू सोचें कोई भैंस देखनी होगा। हाँ, या बात भी कौन सा सही, किसे सगाई खातर आए। ठीक से, तो ये इसने बात ना आड़े राख, कर लिए बात। देख, देखिए। और दुनियादारी से बावल। फिर है वो, न्यू कदा फोन कर रख्या से मने। सैनी फोन पर तो न्यू कहते बोले, "ये भाई हम बस आण में है, इसी को बात।" 1.5 घंटा हो गया, मन को बात नहीं है, काम भी पड़ा सारा। फिर वो क्या कर, बोले, गाम गया यार, सुत्या जागे, आ जाएंगे, इसी के तावल हो रही है। और तावल तो न्यू है, गली में दोफारा हो रहा है, गली में कोई को नहीं, नहीं तो 70 भींच के मार। राम राम जी, ले आए गए। बैठो। बैठ जाओ बेटा। ओ प्रदीप, कुर्सी एक और लिया, ले। वो गेट पर कितनी धरती? कोई ना। राम राम जी, नमस्ते। नमस्ते दी। हाँ दी। अच्छा, माँ है ये। वो बात कौन सी बोल रही है? कोई बात कोनी, कोई बात कोनी। बैठ जा। बैठ जा। कोई बात ना। अरे पीसे ते इतना ना फोला। प्रिया, खड़ी हो ले बेटा, खड़ी हो ले। स्याणी बेटी है ना तू। वो तो है था, बैठ जा। कोई बात नहीं। एक पासा खड़ी हो जा। आप बैठो। कोई बात कोनी जी, बोलण तो के बात होगी फिर? प्रिया, मन्नै के कही थी बेटी जी? ती बेटी तू पर रही है। हाँ, देख, बैठ जाओ, बैठ जाओ। बैठो जी। बैठो के? गर्मी का टाइम है रे, थोड़ी तावले कर लो। ए दो दा, नींबू पानी मिला रहा, ठंडा पानी। ए, डट जा एक बार, सुन भी तो। के बात होगी जी? बतलाओ, हाँ बेटी। देखो, देखो जी। कौन? और रिया तेनू तो है, मैं सो रहा हूँ। बोली ते मन्ने पसंद है जी, कोई दिक्कत कोनी। दाऊ बोल बतला के देख लियो जी, तड़के कोई कमी ना काढ़ी, म्हारी छोरी की जीभ मोटी तांदुआ है। बस थोड़ी बहुत उतलाओ जी, इतनी कोनी। किसी बात करे तू, न्यू के को। न्यू का अगर दाबा करे खराबा, साची बात कह दे, काम सारा करे सै, पर जी छोरी की रुखाली चाहिए। कोई बात कोनी जी, अच्छी ढाल देख ली, कोई दिक्कत कोनी आवे। और बाकी सारी हनुमान ने बताई दियो। हनुमान ते बताए दा बदरन बली, मैं बताऊं नी, मेरे से बात कर लो जी, बात हो दे तो मैं नहीं तराना है तो। कोई बात कोनी जी, जो बात बोला बोलण दो। इतनी भूंडी है। एक काम करो जी, वो माला वाला काम करवा दो जी। हाँ, वो भी थोड़ी तावल है, गर्मी का टाइम सै। भले तो माला भी बहुत सुंदर लेकर आ रहे हैं। दिखा। एक मिनट रुक जाओ। इन ते दर्दा। एक मिनट। धूल। ये तो बस ना, थोड़ी तावल तावल में लेके आ गए। रहन तू, रहन तू। थोड़ी कर। हाँ। वो तू। वो तू, हाँ, वो फिर चल, वो तू। खुश रहो, खुश रहो। चलो, ठीक है। चलना जी। कि मैं रोटी पानी ना, रोटी पानी जी देखो, सारा इंतजाम कर रखा है। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? रोटी पानी तो खावेंगे, बेबे का ब्याह ही तो करया है। कोई बात कोनी, टेंट नहीं लग गया होगा, वो तो माला भी घली है, रीति रिवाज सारे बनावांगे। हाँ, ठीक है, रोटी पानी सारा काम करांगे, न्यू सोण तो सारे होंगे, न्यू थोड़ा ही है भाई को। सारा सामान ले रखा हमने दहेज का, छोरी ने जो दिया करे, और हम गाड़ी में घाल के ना और पहुंचा देंगे। बेटी, अपना ध्यान तो रहिए, ठीक सै? ठीक सै, तो शीशे वाला बेर पुता दिए। ले रखा बेटी तेरी खातर। ठीक सै। हाँ, रोटी टुक वाली बात ना जी, हमने बड़ी वाली पार्टी कर रखी है, तो सारे इनवाइट कर रखे, थम भी आ जियो। हाँ दी, थम भी साले आ जियो, हमारे घर ने लोती दान। ठीक है बेटी, देख फोन। किसका फोन है? यो तो गाड़ी वाला फोन आ जी, बार बार में। आ जाओ। ठीक है, चलो। अगली सीट पे बैठ के जाऊंगी। हाँ, हाँ, आ जाओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आप चली जाऊंगी। कटण दे, रहने दे, कटण दे, कटण दे। अरे, किसी बात करे बेटा? एक बात तो जानी, ये छोरा है कि मैं घणी तावल नहीं लाग रही थी। तावल बाबू इतनी, अरे टायर पे ही पानी कोनी गिरने दिया इसने तो। ठीक है भाई, ये तो इस तरह आया, अग जणू दुकान पर सब्जी लेण नहीं आया करे, अपने तो ज्यादा तावल थी इसने, मन्ने तो शक लागे सै ना किमें। घबराने की जरूरत कोनी माँ, आफत सै पूरी, किसका काबू आओ दिया। फिर भी बेटा। सैनी, तू क्यों चिंता करने लाग रही है? सुथरा काम हो गया। मैंने कुहाड़ो लोग तमाशा देखे, फिर के फायदा था, ब्याह ही गई। और न्यू समझ ले, पाछे कि मैं लेन देन सो कर दें। और के? ठीक है, और माँ। ठीक सै, वो गाड़ी वाला ने कहा पहुंचा देगा सामान। हाँ, यो कह के आवा है। और कर लो बेटा, अपना काम संभालो, ठीक है ना? चल बेटी। और के, मेरी बात सुन, ये बे घणे रुके यार, आके ना मारिए। ना, हाँ, कर दे, मैं कौन कहूँ। हाँ, ठीक सै, कर ले काम।